श्री राम जन्मभूमि तीर्थ क्षेत्र निधि समर्पण अभियान के तहत पूरा देश म कई संगठन के लोगन मन बढ़ चढ़ के योगदान देवत हे। श्री राम के प्रति जनमानस म आस्था जागृत करे बर जागरूकता अभियान चलाए गए रहिस, जेकर बर अब लोगन मन के सम्मान करे जावत हे। यही कड़ी म बिलासपुर जिला के सीपत क्षेत्र म अभियान म बढ़ चढ़ के योगदान देवइया सीपत मंडल के राम भक्त मन के सामुदायिक भवन आरएसएस सीपत मंडल द्वारा पुष्प गुच्छ ले सम्मान करे गइस। कार्यक्रम ला संबोधित करत विभाग संघचालक प्रदीप देशपांडे बताइस कि ए योजना म धन संग्रह नहीं, बल्कि जन संग्रह करना हमर प्रमुख उद्देश्य रहिस। विभिन्न गांव ले पहुंचे लोगन मन घलोक राम काज के प्रति अपन अनुभव व्यक्त करिन। मौका म जांजी ले डॉक्टर आर.बी. सिंह, शहीद विनोद के पिता उमाशंकर कौशिक, वरिष्ठ भाजपा के नेता द्वारिकेश पांडे सहित सब्बो राम भक्त अउ गणमान्य नागरिक मन मौजूद रहिन। वर्ष में जो होने वाला है वो हो जाएगा। आगे हिंदू समाज को क्या करना चाहिए, कैसे संगठित होना चाहिए, इसके बारे में मैंने आज सब लोगों से चर्चा की है। जो यहाँ की मंडल की जो राम काज के लिए जो सहयोग राशि मिली है, वो आपको लगता है कि पर्याप्त है? देखिए, मंडल से क्या राशि, वास्तव में राशि का संग्रह करना इस कार्यक्रम का उद्देश्य नहीं था। इस कार्यक्रम का उद्देश्य था जनसंपर्क करना, कोई भी हिंदू घर न छूटे, ऐसी योजना पूरे देश भर में बनी थी। और उसमें देने वाला कितना दे रहा है, उसका कोई महत्व नहीं था। और इसीलिए हमने देखा कि देश भर में जो 1500 करोड़ इकट्ठा करना था, उसकी जगह 2500 करोड़ इकट्ठा हुआ। त ए बेरा रुकथन छोटकन ब्रेक बर, फेर आप मन बने रहो आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 लाइव, छत्तीसगढ़ के आवाज म।